छे बहुत हल्ला भे रहल छे। घोड़ा के लौड़ा टिंग गेले हो, रजनाक बाजार के पेल दल के हो, या कारण हल्ला हो रहल छे हो। प्रणाम नमस्कार, हम बिल्लू टॉप 10 यहाँ सबके चैनल में स्वागत करे छी। चलो आज हम एक नया धमाकेदार कॉमेडी वीडियो लेके आइल छी। तोरा के वीडियो पसंद देता तो लाइक जरूर ठोक दियो। तो चलो आके बकचोदी शुरू करे छी। अपन अपन कान में हेडफोन ढुका ले। अरे की बताया चौक पर ढोलना के बेटी नहीं रहा की बेले हो। ढोलना बेटी का कहे आसाराम हाथ में लड़ा तने पकड़ा देल के हो। छौरी के बिहार ये आई बिहे दिन छौरी भाग गेले। भाग के ना गेले हो, कहे पूरे गांव के छोरा तोरा से घर मारे ले मांगे रे हो। सदिया में सब रहै जागल रे। अच्छा सबको सदिया में जाग के की करे रे हो। बाप से घर और मरबे रे की हो जे छोरी के भागते नहीं देखल के कोई। अच्छा ई बतबा गोरा भाई छोरी रहे काम जे भाग गेले हो। छौरी मारवा पर से भागल। आओ गोरा भाई का छोरी पंडित जी के लौड़ा त नहीं देख लेल के मरबे पर से भाग गेले हो। सगरे भाग गेलै अनहार। आओ सगरे अनार भाग गेले त लौड़ा टिंगा के टेंट वाला के हाथ में कियन पकड़ा देलो। छौरी मरबा पर से भागे घड़िया कुछ कहबो करलको हो। कहै दुल्हा लागै का। अच्छा दुल्हाकार रे तोरा लौड़ा ने रे की हो जे छौरी दोसर छौड़ा के लाग भाग गेले। एगो छौड़ा से रहै प्यार। आओ जब तो जो नहीं रहो छौरी एगो छौड़ा से प्यार करे छे तो कर भाग कियन बता देलो। कर बात तोरा लुका के घर नियन मार लेतिया हो। घुर गेलै बरतिया दुआरा लागल रे। अच्छा दुआरा लगल बरतिया घूम गेले, घुर गेले त घर मार के कुर्ती नहीं बुन दिया होलो। लाखो लाख देने रहै दुल्हा के दहेज हो। लाखों लाख दहेज देने रहे छौरी त भागियन गेले हो। तब कौन छौरी बाप के लौड़ा पकड़ के कौन तेरते भर रहा। कहियो नहीं करल कई बेटी कहियो परहेज हो। आओ नहीं परहेज करे रहती अब की करबो। जब छौरी भागिए गेले तो छौरी के मौसीए से बियाह करान दो। हाँ तो भैया यार तो ही को कैसा लागलो ये वीडियो। अगर अच्छा लगल तो ललका के दबा दियो, घंटा के डोला दियो, कमेंट में बता दियो। तो हम एकरो से बढ़िया वीडियो लाके आवे तोरा के मस्ती करवे खातिर।